जलिबी सर्क मर्त्य पाताल नगरी कहीं जड़े नहीं अस्त्र धरी छिड़ा हेब महरा विरुद्धे कारण महाकाल कराल ग्रह राज अरे मोहि ग्रह राज शनि सूर्यंकर सुतर अरे मोहि ग्रह राज शनि सूर्यंकर सुतर विरोध करोजी नहीं मोर पक्षरे करिले कपकटछ कंपतिरे पूरा वक्ष करिले कपकटछ कंपतिरे पूरा वक्ष कहरे को छड़ीबिनी जय जीवा महरा विरुद्धे मो ताको चलीबी मो कपनेत्र नलरे कारण मो हेउचे महाकाल कराल ग्रह राज शनि नारायण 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 देवर्षि नारायण नारायण तुम्हें पुणी कहीं ठरे नारायण नारायण ग्रहराज जाऊथिली आकाश मार्ग रे देवर्षि हठात देखिन तुमको प्रवेशिली तुम भरी निकटे नारायण नारायण देवर्षि तुम्हें कही परिबो देवर्षि ए त्रिपुरा मध्यरे ए ग्रहराज शनि ठारू कि अछि बड़ तुम्हें कही परिबो देवर्षि नारायण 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 ग्रहराज तुम्हें ठीक कहिछ ग्रहराज ए त्रिपुरा मध्यरे किए किए बाछि पुणी तुम संगे करिब विवाद नारायण नारायण देवर्षि तुम्हें ठीक करछ देवर्षि मो हेउजे समस्त ठारू बड़ मो ठारू कहीं बड़ नहीं ए त्रिपुरा मध्यरे से लंगड़ा महादेव जाऊे महरा विरुद्धे गोटाए कथा मन रख देवर्षि से लंगड़ा देव महादेव को माँ बध के न करी क्षमा आज ठारू कपनेत्र पड़ा तहारी उपरे कारण माँ हेउचे महाकाल कराल ग्रह राज अबे देखि बाबू से दिटा खसी एठू चली जाउ छथि फूल देखा जा ए चल जे दसिया परिबो से दिटा को हमें धरि शीघ्र चलम चल एबे में कोन करबे नुपुरा एबे में कोन करबा कोन नुपुरा अबे में कोन करबा रानी मां मु तो मना करूथिली ना आम कने चंद घरे सुई थाउ हेले तमे मो कथा क्षमा मानिलनी नुपुरा एबे कोन करबे कले रानी मां हेजी रानी मां चली परबेनी ई नियो तमे जिया को थारा मु जमा चली परबेनी ना ना जमारो नहीं रानी मां जमार नहीं नुपुरा तमे जमा ले व्यस्त होनी देखो हमर होचुनी आराध्य देवी माता सेवानी तमे माता सेवानी के देखो देखबो जे हमो के विपदर निश्चय रक्षा करिवे रानी मां निश्चय रक्षा करिवे ओहो रानी मां ई डाकिबो कहू जमा बेला नहीं नुपुरा चल तू रानी मां ई स्थान छाड़ी हमें चली जीवा हुई तम जीवनटा बंची जीव हाँ राणी माँ रुह मु देखुची
ଆମ ପଛରେ ଚାଲି ଆସିଲେଣି ଚାଲନ୍ତୁ ରାଣୀମା ଏଇ ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ଏବେ ଚାଲିଯିବା ଚାଲନ୍ତୁ ରାଣୀମା ଶୀଘ୍ର ଚାଲ ହଁ ନୁପୁର ମୋ କନ୍ୟାକୁ ମୋ ପଣତ କାନି ତଳେ ମୁଁ ଲୁଚେଇ ଦଉଛି ଚାଲ ଏଇ ଜାଗା ଛାଡ଼ି ଆମେ ଅନ୍ୟ ଜାଗାକୁ ଚାଲିଯିବା ଚାଲନ୍ତୁ ରାଣୀମା। ନୁପୁର ଚାଲ ସେଇଠି ଠିଆ ହୋ ସୁନ୍ଦରୀ ରାଣୀ ମଣିମାଳା ସେଇଠି ଠିଆ ହୋ କହୁଛି ସେଇଠି ଠିଆ ହୁଅ আবে ଆମକୁ ଏତେ ବାଟ କାହିଁ ଚଲେଇ ଦେଇ ଆସିଲ କାହିଁକି ବେ ଦୟାକରି ତମକୁ ଅନୁରୋଧ କରୁଛୁ ଆମ ବାଟ ଆମକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ଆମ କନ୍ୟା ଚାନ୍ଦକୁ ନେଇ ଆମେ ଚାଲି ଛାଡ଼ିଦବୁ? ଛାଡ଼ି ଦିଅ ନାଇଁ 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 ଜମା ନୁହେଁ ଆଜ୍ଞା ମୋ ସହିତ ଝାମେଲା କରିଛୁ ମାନେ ତୋ ସହିତ ଟିକେ ମୁଁ ଝାମେଲା କରିବି ଝାମେଲା আসল সুন্দরী কলু মনচরি ধরিবি কোলরে মোর আসল সুন্দরী কলু মনচরি ধরিবি কোলরে মারা নহিলে ধুসিবি কন্যাকো তোহর পথিবি কন্যাকো তোর সারি দেবি মহব্বত পঞ্চে থাউ থাউ হেব বদল সারি দেবি ভলরে কহুছি আসম সাথে হইবু মোহর রানী ফলরে কহুছি আসম সাথে হইব মোহর রানী রহস্য বসিব কোলরে মোহর চাহাত বাঙ্ক চাহনি পানি কহু মথুর আতন হো চিতে ও ফিরল পানি কহু মথুর ମୋ ପ୍ରାଣଟା କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବ ଆଁ? ମୁଁ କେବେ ହେଲେ ତମମାନଙ୍କର ବସ୍ତୁତା ସ୍ୱୀକାର କରିପାରିବିନି କରିବ କେବେ ନାଇଁ? ନୁହଁ କେବେ ନୁହଁ କେବେ ବି ନୁହଁ ମହାପ୍ରଭୁ এই চলক ତମେ ରାଣୀ କଥା ବୁଝ ଦାସୀ କଥା ମୁଁ ବୁଝୁଛି এই সুন্দরী রানী মণিমালা ফলরে কହୁছি সে পিলাটাকে দেই দে মোরি হস্তরে ଦେଇଦେବେ ଦୟାକରି ଆମକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ଆମ କନ୍ୟାକୁ ନେଇ ଆମେ ଚାଲି হ্যালো দেলো ନା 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 এই চলক আবে নে এই পিলাটাকে নেই ফিঙ্গি দেবু সেই হরণ বনস্ত মধ্যে এ তাকে ব্রাহ্ম ভালো মনে করিবে ভক্ষণ বে কଣ୍ଟା ଥିବ ନା ବାଜିବ ପାଦରେ ନବୁ ନେ এই সুন্দরী রানী মণিমালা হ্যালো ମୋ କଥାରେ ଥରେ ତ ରାଜି ହେଇଯା ଏତେ ଶୀଘ୍ର ତତେ ମୁଁ ମହାତମୁ ଠାରୁ କେବେ ଛାଡ଼ିଦେବିନି ଲୋ ହସିଛେ ମାନେ ତୋ ସହିତ ଟିକା ଯେ ମୁଁ ଖେଳ ଖେଳିବି ଖେଳ ଦେଖ ମୁଁ ତମକୁ କହୁଛି ତମେ ତ ଭଲେ ଭଲେ ଛାଡ଼ି ଦିଅ ତା ନହେଲେ ତା ମୁଁ ନ- ସମସ୍ତଙ୍କୁ ଚିତ୍କାର କରି ଡାକିଦେବି ଡାକିବୁ ହ୍ୟାଲୋ ତୋ ଡାକ ଏଠି କେହି ଶୁଣିବେନି ଲୋ ଜମା ନା ମୁଁ ଆସିଛି ମାନେ ତୋ ସହିତ ଟିକେ ଖେଳ ଖେଳିବି ଖେଳ ନାଇଁ ହ୍ୟାଲୋ ଆ ନାଇଁ। ହ୍ୟାଲୋ ଆ ଶୁନୁ ନାଇଁ। ହ୍ୟାଲୋ ଆଲୋ
ନିର୍ବୁଦ୍ଧ ଯବନାସୁର ଏତେ ତୋର ସାହସ ତୋ ପୁଣି ମୋ ରାଣୀ ମଣିମାଳାକୁ ଛୁଇଁବାକୁ ସାହସ କଲୁ କିପରି ଏ ରାଜା ବିରୋଚନ এই ଯବନାସୁର তো পুনি আসিছু রক্ষা করিব এ সুন্দরী রানী মণিমালাটাকু এই যবনাସୁର মো তো তাজি কেবে ন করিবি ক্ষমা এতে তোর সাহস আরে তো পুরি মো রানীকে ছুঁইছু মরিব নির্বোধ যেউ হাତରେ তু মো মণিমালাକୁ ছুঁইছু সেই হাত দুইটা আছে কাটি ସବୁଦିନ ପାଇଁ ଦେହରେ ତ ସଫା କରିଦେବି এ রাজা এই যবনাସୁର মো তো তাজি কেবে ন করিবি ক্ষমা হ্যাঁ? মো তো তাজি এইটি বদ্ধ করিবি বদ্ধ উঠা তোর অস্ত্র সথেব প্রস্তুত এই যবন! উঠা ମୋ ଚାନ୍ଦକୁ ସେଇ ଯବନସୁର ଅନୁସାରେ ମୋ କନ୍ୟା ଚାନ୍ଦକୁ ନେଇଗଲା এই মণিমালা ଶୁଣ ସ୍ୱାମୀ ମୋ ଚାନ୍ଦକୁ ମୋ ପାଖକୁ ନେଇ ଆସ ତା ବିନା ମୁଁ ଗୋଟେ এই মণিমালা ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ସ୍ୱାମୀ ମୁଁ ବଞ୍ଚି আরে ପାରିବିନି কোন কহিলে তুমি সেই যবনাসুর অনুচর আম চান্দକୁ নেই যাইছে ହଁ ସ୍ୱାମୀ আরে তুমি সত্য কହୁছ ହଁ ସ୍ୱାମୀ ମୁଁ ସତ କହୁଛି এই মণিমালা শীঘ্র আস মণিমালা আরে শীঘ্র আস নিশ্চয় সে নির্বোধ কবল রক্ষা করিবি আজ আমার কন্যা চন্দু আরে আস মণিমালা আস ଚାଲ ସ୍ୱାମୀ ଚାଲ